सभे मगहिया भाई बहिन के भूलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। बिहार के मुख्यमंत्री नीतीश कुमार कहलन कि हरियाली और जल रहत तबे पर्यावरण रहत सुरक्षित। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी चीफ जस्टिस के घर गणेश उत्सव में भाग लेलन। एकरा चलते राजनीतिक खींचतान शुरू हो गेल। हरियाणा में बागी चुनाव के बना सकहत दिलचस्प। आईएएस संजीव हंस और पूर्व विधायक गुलाब यादव के घर से 90 लाख रुपया नकद और 13 किलो चांदी के ईंटा पुलिस कैलक बरामद। पश्चिम बंगाल के मुख्यमंत्री ममता बनर्जी सभे से माफी मांगलनी बतला कि डॉक्टर उनकर बात न मानलन, वो इस्तीफा तक देवे ला हथ तैयार। केंद्रीय मंत्री जीतनराम मांझी राहुल गांधी के बयान पर कहलन कि वो देशद्रोही हथ, उनकर संसद सदस्यता खत्म होवे के चाहिए। आज केजरीवाल के केस पर हो सका है सुनवाई। बिहार में कैकन एसपी के कैल गेल तबादला। बक्सर में ट्रेन के चपेट में आवे से 144 गो भेड़ा भेड़ी के कट के हो गेल मौत। मध्य प्रदेश के दतिया में 400 बच्छर पुरान दीवार गिरे से एक परिवार के 9 आदमी के हो गेल मौत। सीपीएम महासचिव सीताराम येचुरी के होल 72 बच्छर के उम्र में निधन। ऊ इन्हें कितना दिन से बीमार चल रहा हल। गोपालगंज में 1 करोड़ के दारू पुलिस कैलक बरामद। स्पेस एक्स कैलक कमाल, धरती से 700 किलोमीटर ऊपरे 4 गो अंतरिक्ष यात्री कैलन स्पेस वॉक। ब्रिटेन में पगड़ीधारी सिख धोसी बनलन रक्षा समिति के अध्यक्ष। नाइजीरिया में बाढ़ से 30 आदमी के है मौत के खबर। अमेरिकी राष्ट्रपति उम्मीदवार कमला और ट्रंप के बहस 6.7 करोड़ लोग सुनलन। गया जी में पिंडदानी सभे लेल 5 तरह के टूर पैकेज लॉन्च कैल गेल है। शेरघाटी डकैती कांड में 3 गो डकैत के पुलिस कैलक गिरफ्तार। बोध गया में 10वां राष्ट्रीय बौद्ध धम्म संसद 14 तारीख से होए। खिजरसराय में बेहोशी के स्प्रे छिड़क के 2 घर में चोर कैलन चोरी। और अब कुछ खेल के समाचार। एशियाई चैंपियन हॉकी में भारत कोरिया के हरा दिलक। पैरा ओलंपिक के विजेता सभे से प्रधानमंत्री नरेंद्र मोदी कैलन भेंट। एगो पैरा ओलंपिक के सामने नरेंद्र मोदी जमीन पर बैठ गेलन। अफगानिस्तान और न्यूजीलैंड के बीच खेले जाए वाला टेस्ट के चौथा दिन भी पानी में धुल गेलन। चली चली एक बार फिर से अपने सभे के भूलेटन काका के राम राम।